कति के देखावत हस गोरी पिसवा के पिसान वो, पिसान वो। शंकर बेटा, आजा, खाना खा ले। अच्छा, एक बात अउ बता, यहाँ घाम में तोला आए बर कोन कहे रिहिसे? अरे, ओला छोड़, तैं एक बात बता, तीजा तिहार लठिया गे हे, सबके बहिनी मन ह तीजा पोला बनाए बर गांव आ गे हे, तैं गंगा ल ले बर कब जाबे? अरे, आत हँव फूफू, आत हँव वो। हाँ, अरे, काली जाहूँ ना फूफू दाई। महूँ तो इही दिन के इंतजार करत रहेंव। पता नहीं मोर गंगा कइसे होही। स्वर्ग ले सुंदर। मिले घर अंगना। कस वो गड़ौनी, तोर हाथ म मेहंदी लागे हे का? अरे हाथ ला जल्दी जल्दी चला, घर के बहुत सारा काम बाचे हे। हाँ माँ, अभी करत हँव। कामचोर नहीं ते। सोहारी मोर गंगा ला बहुत पसंद हे। हाँ। अरे शंकर। हाँ फूफू। जल्दी कर बेटा, गंगा अगोरत होही। हाँ, आत हँव वो। ये का हे वो? अरे पहिली घांव समधी सजन इहाँ जात हस, हाँ। तेकर सेती खई खजाना बनाए हँव बेटा। अरे लेकिन ये सब। अरे तैं नहीं जानस। हाँ। ये सब मान सम्मान के बात होथे। अरे शंकर, शंकर। हाँ। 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 हे ले धर। अउ गंगा ला जल्दी लेके आबे बेटा। हाँ, फूफू। हैं? अउ सुन, हाँ। बने धीर लगा के जाबे। हाँ, वो बने धीर लगा के जाहूँ। अउ सुन। अब का होगे? काकरो संग झगड़ा झन करबे। नहीं करँव फूफू, नहीं करँव। अब जाओ। हाँ। अरे, अतेक काम पड़े हे, दिन भर इही काम करबे का? हैं? अउ काम पड़े हे, ओला कोन करही? तोर भाई शंकर हा। दाई, पाँव परत हँव। फूफू दाई जोहार कहे हे, अउ ये मिठाई भेजे हे। हरिया। हाँ मालकिन। ये मिठाई ला भीतर ले जा अउ बनिहार मन ला बांट दे। हाँ मालकिन। ले जा। ये सब मान सम्मान के बात होथे, मान सम्मान के बात होथे, मान सम्मान के बात होथे, मान सम्मान के बात होथे। कइसे आना होइस? वो गंगा ला तीजा लेगे बर आए हँव। अरे, घर के सब नौकर मन छुट्टी म हे, अउ गंगा चल दिही, त अतेक बड़ घर ला कोन संभालही? दाई। बाद में बात करबो, अभी मोर पास समय नहीं। अरे, घर के सब नौकर मन छुट्टी म हे, अउ गंगा चल दिही, त अतेक बड़ घर ला कोन संभालही? हाँ? भैया! भैया! अरे गंगा! भैया! गंगा मोर बहन! गंगा! भैया! भैया! तैं कइसे हस भैया? मैं अच्छा हूँ। तैं कइसे हस बहन? मैं बहुत खुश हूँ भैया। खुश हस? हाँ। पता हे। अच्छा भैया, हाँ? फूफू दाई कइसे हे? सब अच्छा हे, सब। ठीक हे। सब गांव वाले मन तोर सुरता करत रहिन हे। तोला देखत हे सब झन कब आही कहिके।